छ, मिचळ छ, मन भटको होच, येर विचार करे सारू, कारण जीवन क्षणिक छ, क्षणिक छ। करतानी मेरे भाइयो, आज आपण अर्जुनेर निमित्तेती आपण विचार करेवाळ छा आणि वनेरो परिवार, वनेर नामेती जे नामदान, अन्नदान रकाड मेले छा, आपण ओ मुद्दे पर आपण थोडसे बोलेवाळ छा। पण वाट हमार बोलेवाळ जी काई दिंडी आली छे को? आय छ का? हमारे राजू? हा, राजू आवगो छ, थोडसे वेळा बोलू छु, आतेर मा मुंबई कार्यक्रम र, बंजारा फार मोटो महोत्सव सोहळा र, ओ निमित्तेती कार्यक्रम लेमेले ते, आजी कार्यक्रम र, मन आय दे ते कोनी, पण मा वनेन को, किंवा मन होत नंदगुण? हा, तांडा। नंदगुण तांडा मन जायेर छ। रघुराई की रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए। हा, तो मको मन तम छुट्टी कर दो। वात मानगे, मन छोड़ दिने। रातेर मा होतो ती 12 वाजता निकळो, तर निकळो तू रातो रात, पर तर निकळतो निकळतो म औरंगाबादेन आयो 5 वाजता। थोडसे एक विश्रांती कीधो, 1-1.5 घंटा, अन मुंडो आंघोळी करता, जेवण करता, आता म आपणे सेवा हजर वेरो। तो आपणे ना, मेरे भाइयो, अब भगवानेरो नामे शिवाय परायेर वाळो छेनी। साधु संत कच की करा रे बापानो साधन हरीचे, जनी करणीचे करू नये, जन्म नव्हे यमाची यातना, ऐसा करा काही। मरणे को क्यों घबराता बंदे, मरना एक खुशहाली है। मरने को क्यों घबराता बंदे, मरना एक खुशहाली है। चैन की नींद लगी, सब दुनिया मरने वाली है। अर्जुन चलो गो, कारण काई तो राम जायवाळ छेनी, जायवाळ छा। वोरे सारू क्षणोक्षणी आचा करावा विचार, तरावो पार भवसिंधु। आपणे जो बाई आणि भियान जो भगवान जन्म दिनो छ, ई जीवन आयुष्य सफल करन जावा करतानी आचे विचार सांभळा, भगवानेर नाम चिंतन करा, संत सवासे माई आवा। तो मेरे भाइयो, अतरा बोलतो हो, आपणे समोर मा तमार हितेर काई मन भगवान यानी सरस्वती सती माता, ई मन जगदंबा यानी सुचाय, म बोलेर प्रयत्न करू छु। हमारे ताई, मन वाटे सुरुवातीन हमारे उत्तम महाराज बोलो। उत्तम महाराज, उत्तम महाराज बोलो। हा, कोई बात नहीं, मार चिरंजीव तम ओळखो छो संतोष। मन पांच बेटा, जे पैकी मन म कधी कधी कार्यक्रम पूछो, मन एक आनंद वाटच। हा, मन पांच पैकी तीन बेटा मार सोबतच रच। हमेशा, हमेशा। म्हणजे मन ये बडाई कोनी, अभिमान कोनी, एक समाजेन कळेसरीक वात, की हम जना बाप बेटा देखाचा, भाई भाई देखाचा, गंजीपार जाग लाभिये, दारू भट्टी लाभिये। अरे प्रेमदास महाराजेरो घराणो, प्रेमदास महाराज, ज्योतिराम महाराज, तमेन समाज सेवा माई लाभिये। अरे आपण जायवाळ छा, ई जिंदगी थोडा दनेर छ, सत्कार्य माई जिजाताणी जावा। बाई आणि भिया, ये तम से बेटे जगुन से देवेरो स्वरूप छो। देवेर स्वरूप छो, ई जाण करे सारू भजन, कीर्तन, पोथी, पुराण, सत्संग छ, तो भगवान तमने हमने ना सेन सद्बुद्धी द, सद्विचार द, आणि राठोड परिवार या अर्जुने बदल दुखापत होच, उन्हें दुख सहन करे भगवान शक्ती द, असे तऱ्हेत म प्रार्थना करतो हो, कार्यक्रमेन सुरुवात करू छु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरु। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा। पंढरीनाथ भगवान, दत्तात्रेय महाराज, रामकृष्ण भगवान, जगदंबा माता, सरस्वती माता, सती माता, बाबा दादा, जगदंबा, दुर्गा माता, संत रामराव बापू, हरिक्रांती प्रणेता वसंतरावजी नाईक, गुरुदेव प्रेमदास बापू, गुरुदेव आई सब संतन। केल्या कोटी पाप कट जाये, भजन कर एक घडी रे राम। करा रे बापानो साधन हरीचे, जनी करणीचे करू नये। जन्म नव्हे एव्हाची यातना, ऐसा करा काही। अरे रामनाम घेता कोण वाया गेला, धन्य तो संसारी रामनाम जो उच्चारी। जब तक सीना, जब तक सीना, जब तक सीना, मर गए अपन डूब गई दुनिया। जताणी जीवे माई जीव छ, ओताणी भगवानेरो नाम लेणो बाई आणि भिया। आपणे बरोबर ऋण फिट जाव। जो भगवान तमने हमने ना बाई आणि भिया एक जन्म दिनो, बाई आणि भिया एक देवेर स्वरूप छ। ई जाण करे सारू भजन कीर्तन पोथी पुराण सत्संग। मारो बंजारा समाज भाग्यवान छ। अरे तार बंजारा समाजेमा सामंत दादा 1297 माई जन्मेमा आयो। ओरे बाद सेवालाल महाराज 1739 जन्मेमा आयो। ओरे बाद संत रामराव बापू आयो, वसंतराव नाईक आयो आणि ओरे ओरे प्रेमदासजी बापू आयो। तीन तीन कार्य बे ना समजन लेलो तर, हम सेवालाल महाराज का आपण लोन दिटे कोनी, सामंत दादान दिटे कोनी, पण मात्र तम देखो, रामराव बापून आपण दिटे, वसंतराव नाईकीन दिटे, प्रेमदास बापून दिटे, तीन तीन कार्य र, ई बंजारा समाज भाग्यवान छ। रामराव बापूरो श्रद्धास्थान अन वसंतरावजी नाईकेरो काम, मारो बंजारा समाज झाड पाड जंगल झाडी र, स्थायिक वस्ती कोनी र, पण जना वसंतराव नाईकेरो जन्म आय, जन्म लिदो, पान पचेडा छुटगो, स्थायिक वस्ती आवगे। आज हमार छोरी छचार क्लास 1, क्लास 2 ऑफिसर सामळेल मळच। आज दिल्ली, मुंबई, पुणा, हैदराबाद, आज मारो बंजारा समाज छ। ई उपकार, ई दुसरो कार्य वसंतरावजी नाईकेरो। जेरो भजन कीर्तनेरो जीवने बदले माई कू आगेरो, कू रेरो, ऊ गुरु रे प्रेमदासजी बापू, आपणे समाज माई जगान चलोगो, करताणी तमारो सेवा, घटे घटे वसेवाळ याडी जगदंबा देवी, ओन म प्रार्थना करू छु की मार बंजारा समाजेन, तार भक्तेन, सेन सद्बुद्धि द, सद्विचार द, ओंदेरो हित ओंदेन कळेल, ओंदेरो हित। कारण का, आपुल्या बळे नाही बोलवत, आपुल्या बळे नाही बोलवत, सखा भगवंत वाचा त्याची। साळुंका मंजुळा बोल तसे वाणी, शिकविताची धनी। जेन आपण काचा रोम रोमेम वसेवाळ याडी जगदंबा देवी, जगदंबा। जगदंबा देवी। भजन करतानी भजन करा, भजन करतानी भजन सांभळा, भजन करतानी आपण बलाला, नाच तमाशा सांभळिया, मनोरंजन कर लिया, करमणूक कर लिया, पण तमार हमार काई उपयोग वेवाळो छेनी, ए जीवनेर उद्धार वेवाळो छेनी। जेती उद्धार वछ, जेती सद्बुद्धि मळछ, ऊ भगवानेरो नाम गजर करते चाला। या सियाळ मेना देव, आपण देवेन दोष देती वायनी, आपणे कर्मणेन दोष देती वायनी। जे जे लिले संचिती, ते ते न चुके कल्पांती। हा, आपणे जन्म कळगो, ई छोरा कना वच, डॉक्टर केना कच, बाळापणो कना वच कोण, पण मात्र मरत कोण कळे दिनो। हा, पण जे जे आपणे जे लारे पूर्व पुण्याई काही संचित छ, वो मुताबिक तमार हमारा आयुष्य छ रे भिया। करतानी अंत करेनी माया। रोम रोमे म, चराचरे म, घटो घटी वजी शेर घटे म। हा, ई जे आपण हनु जर कच रे, आपण कळ जावच, ई चेतना केर छ, ई रोम रोमे म वसेवाळ कुण छ, ऊ चैतन्य शक्ती छ। ई आवाज आटारो छ, पण दिसारो कोनी। असे शेर घटे घटे वसेवाळ ऊ याडी जगदंबा देवी। ज्ञान बुद्धी। मग अर्जुनेर एक निमित्तेती नामदान वो स्वरूपे बोलरो छूं। वो स्वरूपे बोल। जना आज द्वितीय वर्षेम सुद्धा वो पुण्य वर्ष श्राद्ध मनारे छा की हमनेन ई वाटच की हमारो अर्जुन भाग्यवान र, ई मायाच, शेवट रवाडच, वात खरच, पण भाग्यशाली छो। मेरे भाइयो, हा, अरे दी-दी तीन-तीन पुण्य वेनी, आपण एकदा करनाकाच तुम्हारे वेनी, पण हमारो अर्जुन भाग्यवान छ, पुण्यशील छ, करतानी हो मेरे भाइयो। पालन पोषण। ओ याडी मनेमा बेसे सारू। पण आपण काही करणो लागिये, खूप वागणो लागिये, खूप रेणो लागिये। अरे एक सावकारे सामू आपण व्यवहारच खातो पाडेच। पण तो सावकारेर आपणे पे विश्वास कूं ये, आपणे विश्वास कूं करिये, बस काही करणो लागिये। आपणो व्यवहार चोख रखाणो लागिये, व्यवहार चोख रखाणो लागिये। एखादी सात पिसा रुके तरी ऊ सावकार आपण व्यवहार चोख देखतानी आपण किया, रेदा रेदा तार सामू पिसा, रेदा पूजी लेजो, केती आपण व्यवहार चोख रखाणेती। जू याडीरे मर्जीमा, प्रभु सेवालाल महाराजरे मर्जीमा, सावंत दादारे मर्जीमा, जगदंबा याडीरे मर्जीमा, वो बेसे सारू आपणेन चोख रेणो लागिये। चोख रे सारू, आचे लोकूर सेवा सेवाणो लागिये, आचे विचार सांभळणो लागिये। तर आपण येमाई वसेवाळे कन चोख व्यवहार रे, चोख व्यवहार। आणि चोख व्यवहार सारू, सद्बुद्धी मळे सारू, सद्विचार मळे सारू, पछ काही करणो लागिये? संत के, करा रे बापानो साधन हरीचे। सूत बीजाच्या पोटी फळे रसाळ। भगवानेर नामे कंती सद्बुद्धी मळच, सद्बुद्धी। आचरण पाचरण वाते कंती कुबुद्धी मळच, कुबुद्धी। सद्बुद्धीती जीवेरो उद्धार वच, जीवेरो उद्धार। आचरण पाचरण विचारेती कुबुद्धी जीवनेरो नाश करच, नाश। आणि सद्बुद्धी मळे सारू पंढरीनाथ महाराज। हरी गोविंद। हरी गोविंद। पुढचे वाते माई भलो छ। ये जीवनेन, अरे भगवान दिकाय सरीको छेनी, भगवान पकडे सरीको छेनी, भगवानेन मानन ले सरीको छ, भगवानेर स्वरूप कसो छ, तेन हम आनंद कचा, ये मनेन जना आनंद मळच, समाधान मळच, ई वरो स्वरूप छ। हा, ई आनंद मळे सारू। भजनो। विचार करो तो, आज आपण कोई 40 वर्षांन छ, कोई 60 वर्षांन छ, कोई 80 वर्षांन छ, कोई 15 वर्षांन छ, कोई 20 वर्षांन छ। हा, आंधळा वात सांभळाचा, नकली वात सांभळाचा, मनोरंजन वात सांभळाचा, आपण जीवन उद्धार करतो। अरे, सोचो, कोण होने चले गया? जेन भगवानेरो नाम कळगो, वो लोक आज मरतानी अमर वेगे। करतानी आज आपण ओळख करला, जाण करला। ए भिया, ए याडी, ए छोरा, ई योग ई संधी एखादी वाघेन कोनी मळी, भेड्यान कोनी मळी। तम भाग्यवान छो, तम पुण्यशील छो, तम देवेर स्वरूप छो। जाणो, ओळखो, ओळखो। तमने समजान केवळ आज जागे फार कमी छ। करतानी आनंद। हमारे अर्जुन नामेती नामदार छ रे भिया। नामदार छी, ये नामे माईती आपण जर तन मन धनेती सांभळे, तो खरोखर हमारे अर्जुनेन तो जागा आढळ छ, छ। पण वो जो राठोड परिवारेन जो दुःख होच, हा, ऊ सुद्धा ओनेन पुण्य छ, पुण्य छ। करतानी सत्संग। आज मारकरी विद्वान छ, भाग्यवान छ, पुण्यशील छ। हमारे दादा परदादाना असो योग मळो कोनी। पण हमारे आजेर पिढीना म तो ई समजू छू की घणो भाग्यवान छ। हमारे धोळो ध्वजा channel, YouTube channel, येथे सामने हमारे भजन मंडळीला 100 रुपये आशीर्वाद देवायचं। धन्यवाद, धन्यवाद। मार पिढी खूप भाग्यवान छ। भाईयो, समजो, तरुण पिढी हो। अरे, हमारे बाप दादाना असो योग मळो कोनी। दिल्लीर वात, पलकेर वात पलके माई। हेलो, महाराज, हमने तारका चाव, 1 मिनिट बोल रे। काल मुंबई प्रोग्राम, हम लाइव कार्यक्रम देख रे। थोडा युग छ, असो युग मळे बाद अब आप सावध रहायचे आहे, जागृत व्हायचे आहे, हा व्यसनेती छेटी रहायचे आहे, खराब वातेती छेटी रहायचे आहे, आसरट बासरट वातेती छेटी रहायचे आहे। जेती जीवन जिंदगीरो नाश वच, समाजेरो नाश वच, ओती हम सावध रहायचे आहे। मेरे भाइयो, करतानी मारी याडी, भेन, भाई, तरुण पिढी, ये जीवनेत तम कनाई विचार किदे छो, ई जीवन कसो छ? अरे, सेवालाल महाराज मानव रूपे मा आयो, राम मानव रूपे मा आयो, भगवान कृष्ण मानव रूपे मा आयो, रामराव बापू तो मानव रूपे मा आयो, मेरे भाइयो, प्रेमदास बापू मानव रूपे मा आयो, वसंतराव जी नाईक मानव रूपे मा आयो, तमाम सुद्धा मानव रूपे मा आये। आज वो देव वेगे, वो देव वेगे, केती वेगे, ऊ वेगे, कसे वेगे? वो वाट देखा, वो वाटेती आपण चाला। तमने आपण आज संधी छ करतानी काई झालं बाबा। भगवान वेळ दिनो, संधी दिनो, आ वेळ गमा दिया, संधी गमा दिया, लागती पस्तान, लोकू कन करारो केन, ये जीवनेर भरो वेवाळो छेनी। आपण आपली कला सोडवन, हनु संत कच, आपण आपली कला सोडवन, आपुल्या हिता आसे तो जागता, धन्य माता पिता तयाचिया। अरे जेर जेर जीवनेर शिल्पकार जेर जकोण छ, देवेन दोष मत दो, इतरेन दोष मत दो। हा, आपण काचा मान नसीबेम काई ब्रह्म छठी लक मेलो। कोनी कोनी ब्रह्मही लकेनी, छठी लकेनी। हा, पण आपणो संचित कुण लकच? आपणो कर्म लकच। आपणो कर्म आपण संचित लका जावच। करतानी अंगाडी कर्मे सामू ध्यान दो। आचो कर्म करेरो को भला। हा, मरतानी जिवंत रेरो को मरतानी अमर रेरो। मरतानी जिवंत रेरो को जिवंत रेतानी मरे मराय रेरो। बस कुणसो कर्म करी जाय। ई वात तमने हमने कळच। करतानी न कळो तो। साधु संत लोग, समाज के मरावे पण कीर्ती रूपे उरावे। अरे भाईयो, वा, कीर्ती रूपे कसे सारू उरायरो, येलार आचो काम का करेरो, येलार उद्देश काई? हा, येलार एकच उद्देश, बारकाईती सांभळो। एक छोरा एक छोरी जन्मते बरोबर राजा घर जन्मच। हा, आणि एक छोरा एक छोरी जन्मते बरोबर गरीबे घर जन्मच। अब राजा घर जन्मे जकोण आयतच माडी, आयतच गाडी, सोनो, चांदी, पिसा, टका, से वात आबादानी। अब वो छोरा छोरी राजा घर जन्मे जकोण आते बरोबर कुणसे देवेर भक्ती किदे, कुणसो दान पुण्य किदे, करतानी वजन माडी, जोडी, गाडी, पिसा, टका, से वात सुख छ। आणि या गरीबे घर जन्मे जकोण काई देवेर चोरी किदे, एने घर छेनी रेन, बाटी छेनी खायन, पेरेन छेनी कपडा, येन काई कारण, येन एकच कारण छ, मागील पुण्य आर पुढे नाही शिर, दर्शन झालिया एक वेळ, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। लारे जसो तमारो कर्म, वसे मुताबिक वो जन्म आंगेरो मळच। तो मेरे भाइयो, ओरे सारू तम आजे कर्मे सामू ध्यान दो, आजे कर्मे सामू ध्यान दे सारू। न आपण समाजेर मनेम जर बेसगे, ऊ मनक्या देवेर मनेम बेस जावच, देवेर मनेम भाई। समाजेर मनेम बेसे सारू, देवेर मनेम बेसे सारू, बस काई करणो लागे। प्रेमेती बोला रे, आसेती। बुद्धी छेनी का छेनी आपण, ई वात जर आपण कळगी, प्रेमेती बोलेरो, आछो वागेरो, हा, पछ तम देवेर पाठ पूजा करो या मत करो। देवेर पाठ पूजा कसे सारू, तीर्थधाम कसे सारू, ये